राम राम जी सारयां नै, देसी बोली चैनल में आप सबका स्वागत है। छोटा सा व्लॉग लेके आई मैं, ना तो इसमें जूती लेके आई, ना कुछ और सामान जो दिखाऊंगी मैं आपनै। आज सिर्फ एक छोटी सी जरूरी बात बताण खातर छोटा व्लॉग बना है, तो सारी बेबे ध्यान तै सुण लियो। इब के है, आपां थोड़े से बदलाव करे, चेंजेस करे हैं पार्सल में। सिटी का और गाम का अलग-अलग पार्सल जा है, तो सिटी का में के बदलाव है और गाम का में के बदलाव है, वो आप ध्यान तै देख लियो। इनमें आपकी आईडी है। कई बेबे के करे है, पार्सल निकले नी, उसे दिन नू कहेगी, "बेबे मेरी आईडी भेज दो।" 1 घंटा बाद वो आईडी लग जाए मांगण की, "बेबे आईडी दे दो।" आईडी देण में कम तै कम 1 दिन या 1.5 दिन पूरा लग सके है। क्यों, पहला आप एड्रेस लिख के उसनै पैक करके रखांगे, फिर वो आगे तो जो बंदा जो उठावै है पार्सल, वो अपनी दुकान पर तै के लेके जाओगा, फिर वो उसनै बुक करेगा और आगे फिर भेजेगा। कम तै कम 1.5 दिन लग जाए, और उसका नी 1 घंटा में इतने मैसेज, "बेबे रिप्लाई नी आया, मैसेज नी देखदी," इसे इसे मैसेज आण लग जाए उस बेबे के। तो इन खातर आपां नै के है, आईडी इनके ऊपर ही लगा दी है। आपां पैक करांगे, इसके ऊपर आईडी है, जे बेबे नै ट्रैक करण की जरूरत पड़े नी, नू देखणा हो मेरा पार्सल कड़ै है, तो उसे टाइम ट्रैक कर सके इसनै। मतलब ये नी कि आज मैंने भेज दिया आपके धोरै फोटो, उसे टाइम आप ये देखो ट्रैक करके कि मेरा निकल गया या नी निकल्या। कम तै कम 2-3 दिन वेट कर लियो बेबे, जिस दिन फोटो भेजूं नी उस तै सिटी आली तो के करियो, अगला ही दिन ट्रैक कर सको हो, और गाम आली 2 दिन, कम तै 2 दिन वेट करना पड़ेगा। तो फिर वा ट्रैकिंग में के है, एक ऑप्शन देवे है यो, जिस दिन आपका पार्सल बुक हो जाए है, आपका व्हाट्सएप नंबर पे एक मैसेज आंदा भी होगा, आप देखदे होगे कि जो आपका पार्सल है, शिपमेंट है, वा बुक हो ली। या कई बेबे ध्यान करे है, कई नी करदी, तो इब सारी बेबे ध्यान कर लियो इस चीज नै। जो यो मैसेज आवे है नी, इसमें अपनी ट्रैकिंग आईडी छुपी हो है, उसनै क्लिक करोगे नी, उस दिन करोगे, उस दिन तो खाली दिखाओगा, कुछ नी दिखा उसमें, क्यों उस दिन तो बुक ए हुआ है। अगला दिन या दूसरा दिन उस पे क्लिक करोगे नी, तो ट्रैकिंग आईडी में न्यू दिखा देगा, आपका पार्सल आड़ै तै जुलाने तै निकल लिया, इब आड़ै आ लिया। तो ट्रैकिंग आईडी आपनै मांगण की जरूरत ए कोनी कि बेबे मेरी ट्रैकिंग आईडी नी आई है, आप दे दो। उसके my tracking ID छुपी है, जो लिंक भेजेगा नी डिलीवरी बॉय, आपके पास एक मैसेज छोड़ेगा, जो आपका व्हाट्सएप नंबर होगा उस पे, कि दुर्गा क्लोथ हाउस तै यो शिपमेंट, यो पार्सल बुक होया है। उस पे क्लिक करके देख लियो, ट्रैक अपना आप कर देगा वो आपका पार्सल नै। इब कई बेबे इस चीज पे ध्यान करे है, कई नहीं करदी, और कई बेबे के करे है, ना बेरा उन चीजां का, वा के करे है, पहुंचा पहुंचा पार्सल, मतलब कि उसका गाम में भी पहुंच लिया नी पार्सल, उसमें ये नी पूछे कि डिलीवर करना है या नी करना, उस पे भी कैंसिल कर देगी। तो वो पार्सल वापस अपने धोरै आ जाए है, फिर के कहेगी, "बेबे कई दिन हो गए पार्सल नी आया।" तो पार्सल आवे क्यूकर गा बेबे, कैंसिल ही कर दिया तन्नै। तो इन बातां का भी थोड़ी ध्यान रख्या करो, आपनै भी दिक्कत, आराम नै तो फिर है ही। कई बेबे तो जमा इसा बुरा हाल मचा दे, सोण भी नी देंदी। 2 दिन में नी हरिद्वार बिकगी, मैसेज मैं ही करूँ हूँ, बड़ी बेबे वीडियो बनाया करे है, बाकी मैसेज रिप्लाई पार्सल मैं करया करूँ हूँ, फोन गेल्यां लेगी। ओड़ै नेट की प्रॉब्लम थी, इतनी दूर सफर में कोनी मैसेज रिप्लाई करे गए। घर आई तो इतना डुंडा ठा रख्या यूट्यूब पे, "बेबे रिप्लाई नी करदी, हमने तो गलती कर दी, फलाण कर दी।" वो सूट था 900 रुपया का, सूट खातर बेरा नी के के प्रवचन सुना रखे थे बेबे नै। आप सब नै देख्या होगा यूट्यूब पे। मन्नै तो घरां पैर धरया था, बड़ी बेबे तो आंदे न्यू बोली, "एक मैसेज संभाल ले," बोली, "यूट्यूब पे कमेंट आ रहे हैं।" रात नै 12 बजे आई थी, मैं कहा, "बे, इब तो कोई हिम्मत नी, तड़के देखांगे।" अगला दिन मैसेज देखे थे तो कम तै कम 20-25 मैसेज इसे आ रहे थे यूट्यूब पे, "मेरा सूट नी पहुंचा, इतने दिन हो गए।" तो बेबे देखो, सीधी सी बात है, यूट्यूब पे आप कितने भी मैसेज कर लो, यूट्यूब पे आपका कोई समाधान नी होगा। जो समाधान होगा वो व्हाट्सएप के जरिए होगा। व्हाट्सएप पे मैसेज करो, "बेबे मेरा पार्सल नी आया।" और या बात जोन सी बेबे कह, "मैं के कहा करूँ, देखूँ बेबे," तो देखण का यो मतलब नी कि मन्नै मैसेज कर दिया और छोड़ दिया, कोई नी बेबे तै कह दिया, छोड़ इसनै। मैं उस मैसेज नै आगे फॉरवर्ड करया करूँ डिलीवरी बॉय धोरै, जो मेरे धोरै तै पार्सल उठा के लेके जाया करे। मैं या बात कहा करूँ, "देखिए इसका पार्सल, या तो आईडी दे दे या फिर ये बता दे कै दिन में पहुंच लेगा।" वो या तो आईडी दे दे है ना, फिर ये कह दे कि 2 दिन का टाइम दे दो जी, 3 दिन का दे दो, उसका करवा दूंगा मैं पक्का। और या बात मैं बेब्यां तै कहा करूं, "बेबे 2-3 दिन वेट कर ल्यो, आ जाएगा आपका पार्सल।" कई बार इसा टाइम हुआ है, कई मैसेज कट्ठे हो जाए, लगभग 300-400 कट्ठे मैसेज आ जाए है, और एक दो बेबे इसी परलो तैर दे है, "मेरा मैसेज मन्नै कर दिया तो गेल्यां ही देखो, पेमेंट कर दी तो मेरी गेल्यां ही देख कर रिप्लाई करो।" बेबे सारयां का रिप्लाई करना पड़े टेम टू टेम। नीचे तै ले गया करूँ, 400 मैसेज हो तो नीचे तै देखणा पड़े। कई बेब्यां की शुरू में पेमेंट आ लिया तो उनका ऑर्डर पहला लेणा पड़े है। नीचे तै देखा हुआ के करेगी, ओड़ै ना देखे नी, इतनी हाण में तो यूट्यूब पे पहुंच लिया, बेबे मेरा मैसेज का रिप्लाई नहीं करया, मन्नै इतने देर हो गए पेमेंट करे। तो थोड़ा टेम लाग्या करे है, थोड़ी ही शांति रख्या करो। ऑर्डर करया है तो नू समझ लिया करो बेबे ऑर्डर नै एक्सेप्ट कर लेगी। के है, अगर सूट ना है वो आपने पेमेंट कर दी, मान लो सूट नहीं है मेरे पास, तो आपकी पेमेंट वापस कर द्यां, कोई दिक्कत नहीं पेमेंट की। तो कई बेबे डर जा है, रोण नै हो जा है, बेबे मन्नै पेमेंट कर दी 800 रुपये, मैं तो डर गई थी, घर के छो में आ गए थे, बेबे की और ले ले ऑनलाइन, मैं तो जमा डर गई थी, नींद नहीं आई मन्नै तो, रोटी आच्छी नहीं लागी। तो देखो बेबे, 800 रुपया में म्हारा तो पूरा पटदा नहीं है, आपके 800 रुपया हम खा कर आपका रिप्लाई ना द्यां। के बात है, सूट ना होगा नी तो आपकी पेमेंट वापस कर द्यांगे, उसे टाइम कहोगे उसे टाइम, ना तो अगला दिन तक आपकी पेमेंट वापस हो जाएगी। थोड़ा हा वेट करया करो इन चीज़ां का। और एक बेबे नै तो कट्ठे 15-20 मैसेज भी यूट्यूब पे गेर रखे थे। 2-3 दिन पहला मैं हरिद्वार जा रही थी, मैसेज नहीं देखण पाई उसके, रिप्लाई तो करे सकै है, बाहर गई है तो और रिप्लाई करण में के दिक्कत है। बाकी मैं तो यूट्यूब पे बहुत कम मैसेज देख्या करूँ हूँ, अपनी देसी बोली पे देख्या होगा, एक दो के रिप्लाई करया करूँ। बेबे सारे पढ़े, सारे देखे, इसने देख्या तो इसने जदे फोन करया कि रिप्लाई दे तू। मखा बे रिप्लाई भी नहीं देऊंगी, ना तो मेरी इसी आसंग इतना सफर में और ना आड़े नेट, इतना नेट भी नहीं है, घर आया के फेर देऊंगी। और उस बेबे नै कम तै कम चार जण्या पे मैसेज करवा रखे अलग अलग नंबर तै, मतलब जितने भी घर के हैं नी सारे पे मैसेज कि इसका यो पार्सल था, इब तक आया नहीं। मखा हाँ जी, इस तै मन्नै बोल दिया, दिक्कत मतलब आईडी भी दे दी इस बेबे तै और बता दिया 1-2 दिन में आ लेगा ना, इसकी पेमेंट वापस कर द्यांगे। फेर दूसरा का मैसेज आ कि इस नाम तै पार्सल था, आपने रिप्लाई नहीं करया। तो के तीन जण्या का यो मैसेज आ रहा एक नाम तै, और घर के सारे जणे उस पे लगे। 900, 950 का था, मतलब बात पीस्यां की नहीं है, पार्सल कै का था। आप मायने तो अपने 10 रुपये भी राखे है, बड़ी मेहनत तै कमावां हां, 990 तो बहुत बड़ी चीज हो जाए है। फेर भी बेबे एक या बात देख्या करो कि 990 में ये कड़ियां लेके नहीं जांदे। अगर आपका पार्सल मिल गया ठीक ढाल तो ठीक है, अगर ना मिलेगा नी, इतना आपका घर तक नहीं आंदा पार्सल, तो इतना म्हारी रिस्पॉन्सिबिलिटी है। हाँ, मैं आपकी पेमेंट या तो वापस द्यांगे या आपका सूट द्यांगे। सूट ना तो पेमेंट तो आपकी है ही है, मतलब न्यू ना डरया करो कदे मेरा सूट भी जावे और पेमेंट भी जावे। एक चीज तो आपने पक्की है, पक्की मिलेगी, तो इस बात तै बेफिक्र रहा करो। और जो ये मैसेज करे, दोबारा बताऊं मैं, जो मैसेज बेबे यूट्यूब पे करे नी, मन्नै आज 21 दिन हो गए सूट नहीं मिला, मन्नै आज इतने दिन हो गए मेरा पार्सल नहीं आया, तो यूट्यूब पे कोई समाधान नहीं है आपका। आपका समाधान होगा व्हाट्सएप पे, क्योंकि देखो ऑर्डर मैं लेऊं, पार्सल मैं काढूं, तो मन्नै बताया करो, बड़ी बेबे तै हो ना, उसनै टेंशन ना दिया करो। वा बेचारी वीडियो बना कर है और बार बार नू देखे जाएगी, यूट्यूब पे इसा कमेंट नहीं आ रहा। तो आप या चीज मन्नै बताया करो, ट्रैकिंग आईडी जो कुछ भी है, सारी चीज मेरे धोरै है, मैं दिया करूँ। तो मैसेज करो तो व्हाट्सएप पे करया करो आप, ना कि यूट्यूब पे। यूट्यूब पे करे, मतलब मैं तो या बात नहीं कहती, करने नहीं आपा नै, करोगे तो भी कोई समाधान नहीं होगा। करो तो यूट्यूब पे ना करियो, व्हाट्सएप पे कर लियो बे। और चेंजेस के करे हैं, या बात और बता दूं मैं। देखो, यो है जुकर सिटी का पार्सल है, शहर का है, इसमें दिल्ली दाली का पार्सल होगा, इसमें के कर दिया आपा ने, गैल ट्रैकिंग आईडी चिपका दी। डीटीडीसी तै जाओगी या ट्रैकिंग आईडी है, इसमें बंदा ट्रैक कर सके है। ये देखो, गैल फोटो भेजूं मैं, जुकर इस सूट की पेमेंट आई है, इसके गैल के करूँ मैं, ऊपर एड्रेस लिख के ट्रैकिंग आईडी चिपका के फोटो भेजा करूँ हूँ। मतलब 2-3 दिन तै या चीज करनी शुरू करी आपा ने, नोट कर सके बेबे। इब यो है प्रॉपर सिटी का, ईब जिस धोरै मतलब मैंने फोटो भेज रख्या है, गैल ट्रैकिंग आईडी पाओगी और गैल यो पूरा एड्रेस है। या ट्रैकिंग आईडी आप कल या परसों ट्रैक करोगे तो आपका हो जाएगा ट्रैक। और ना तो आप के काम है, जो आप धोरै मैसेज आओ नी, आपका शिपमेंट बुक हो गया, उस पर क्लिक करोगे तो वो भी अपना आप ट्रैकिंग आईडी, मतलब ट्रैकिंग आईडी भरण की जरूरत ही कोनी, उसमें अपना आप ट्रैक कर देगा। सिटी आला में तो गैल आईडी लगाई है, और गांव आला में के करे आपा ने, ये है जुकर गांव का पार्सल है यो, इसमें के करया है, ये जो पाछे देखो चार अक्षर हैं, कल और आज के जितने भी पार्सल थे उनमें सब में मैंने ये चार डिजिट लिखे हैं। कौन से हैं ये? जोन सा, मतलब जिस भी बेबे का व्हाट्सएप नंबर है, यो जिस बेबे का पार्सल है उसका जो व्हाट्सएप नंबर है नी, उसका व्हाट्सएप के चार पाछले अक्षर लिखे हैं। इन तै के होगा, मतलब यो पार्सल शिपमेंट बुक होगा नी आपका, कल बुक होगा, तो आप धोरै एक व्हाट्सएप पे मैसेज छोड़ देगा कि आपका पार्सल बुक हो गया दुर्गा क्लोथ हाउस के जरिए। तो उसमें आप या चार अक्षर भी भर दोगे नी, ये चार अक्षर, या आईडी है, चार अक्षर भर के देखोगे अपना, मतलब जो व्हाट्सएप नंबर है, मन्ने ये दे रख्या है, देखो सब धोरै फोटो भेज रखी है, उसके पाछले चार अक्षर हैं, ये चार अक्षर भरोगे तो अपना आप ट्रैक कर लेगा। या गाम आळ्यां की ट्रैकिंग आईडी करी है हमने, मतलब खुद तै करी है, डिलीवरी बॉय नै आराम नै बैठ के आराम तै, कल पूरा दिन लग गया उस बेबे के यूट्यूब पे प्रवचन सुन के इसे से, तो पूरा दिन में कह लियो सोल्यूशन करया है। गाम आळ्यां का तो देखो चार डिजिट है नी जो मोबाइल नंबर के, वाए है ट्रैकिंग आईडी। जो आप धोरै लिंक आओगा नी कि यो शिपमेंट बुक हो गया, उस शिपमेंट में या चार अक्षर भर दो तो या ट्रैकिंग आईडी आपकी ट्रैक करेगी। और सिटी आळ्यां में गलत देई है, डीटीडीसी की ट्रैकिंग आईडी है। देखो ट्रैकिंग आईडी न्यू भी बताया दी, जोन सी बेबे नै ना बेरा था तो वा है नी, जो लिंक आवे है नी व्हाट्सएप पे, उस पे क्लिक कर लियो, वो अपने आप उठा लेगा कि यो पार्सल ओड़ै तै बुक होया है, आड़ै आ लिया और आड़ै होगा। तो वा चीज आप देख सको हो। और लास्ट में बे या कहूंगी, बात कहूंगी बेबे, मैसेजां का रिप्लाई देखो सबका होवै है, रात नै ना तो दिन में जरूर होवै है। कई बार मैसेज इतने ज्यादा हो जाए है, थोड़ा टेम लागै है। के बेरा एक बेबे 20 मैसेज छोड़ दिया, बेबे यो कौन सा कलर है, इसका साइज के है, इसका रेट के है, इसमें और कलर है, तो उनका देखो एक जनी के इतने मैसेज रिप्लाई करना पड़ा और फिर ऊपर 300 मैसेज और, तो टेम तो देखो बेबे पूरा लागै है। बाकी मैसेज का रिप्लाई सबका होवै है। हाँ, एक बात है, कई बेबे दुकान पे आके भी कहे, मैसेज में भी कहे कि बेबे आप कॉल नहीं उठांदे, तो बेबे कॉल उठाण का जमा भी टेम नहीं है। मैसेज कर लिया करो, मैसेज का रिप्लाई पक्का होगा। बाकी कॉल का जमा एक घड़ी का भी टेम नहीं बेबे, कॉल तो करया ही ना करो भूल के भी, मैसेज कर लिया करो। क्यों, जो बुक होगा अपना ऑर्डर वो मैसेज के जरिए होगा व्हाट्सएप तै, तो कॉल करके तो टाइम ही वेस्ट है। आप है नी 90508 जो वीडियो में नंबर दे रख्या है उस पे मैसेज कर लिया करो और पूछ लिया करो बेबे यो सूट है ना है। अगर टेम पर रिप्लाई ना देऊँ कोई बेबे पेमेंट कर दे, थोड़ी सब्र हा कर लिया करो कि हाँ मैंने पूछ लिया इस बेबे तै। न्यू तो है कोनी फ्रॉड आला सिस्टम है, क्यों यूट्यूब पर आप डेली वीडियो डालां हां, डेली देखते होगे आप, डेली वीडियो पड़े है, तो बेझिझक होकर पेमेंट कर दिया करो। पार्सल आपका मिलेगा तो ठीक है ना, आपकी पेमेंट वापस होवेगी। तो डरण की कोई बात नहीं है। कई बेबे जमा डर जे है, सांस फूल जे, उसका मैसेज एक आधी में मतलब फोन उठा लियो नी उनका, बेबे फोन करिए, घबराहट हो रही है। मखा इसी के बात होगी, घबराहट हो रही, तो उन धोरै फोन उठाऊं नी, जमा रोण ना हो जाए बेबे, मेरे तो इतने पेमेंट पीसे थे, मन्नै तो न्यू लागे कदे सूट भी जा और पीसे भी जा। बेबे उस धोरै तो ऑर्डर करया था, मतलब कईयां के और लाग जे गिणान, बेबे उस धोरै तो ऑर्डर करया था, वा ना फोन ठांदी ना वा मैसेज देखदी। बेबे उस धोरै मैसेज ज्यादा आ रहे होगे, वा कम उठा लेगी फोन। हम तो या बात कहा करां, बेबे उस धोरै मैसेज ज्यादा आ रहे होगे, वा बेबे देख ले, कोई बात नहीं, पेमेंट करी है ना, आपकी उल्टी दे देगी, ना होगा तो सूट। तो इसी चीज में डरण की कोई जरूरत नहीं है। अपना है नी पेमेंट करो तो सिक्योर है अपनी पेमेंट, इतना आपका पार्सल आप तक नहीं पहुंचदा, इतनी रिस्पॉन्सिबिलिटी म्हारी है। हम वो करांगे, सूट मिल गया तो ठीक है, ना मिलेगा तो पेमेंट आपकी वापस है। और ट्रैकिंग आईडी का मैंने बता दिया बेबे, जुकर पार्सल देख लियो, सबके ऊपर लगा दी है, गाम की भी बता दी और शहर की भी है। ईब तक जो मतलब नया प्रोसीजर शुरू कराया हो काल तै, काल आळ्यां में भी थी आईडी और आज आळ्यां में, इब आगे सारयां में पाओगी। तो आईडी आपने ना भी मिला, ना भी देऊँ नी मैं, तो उस लिंक पर क्लिक कर लियो, अपना आप आ जाएगी। आज का व्लॉग बस इसे चीज खातर था, ये कई बेबे परेशान करे, तो इस वीडियो ने देख के थोड़ी शांत हो जियो और आराम तै सोचियो कि हाँ बेबे ठीक कह थी कि ना कह थी। तो इतना ही कहूँगी, थोड़ा शांत रहा करो बे, यूट्यूब मतलब थोड़ी शांत रहा करो और मैसेज अपना सोल्यूशन कराना है तो व्हाट्सएप पे करया करो, ना कि यूट्यूब पे। तो छोटा व्लॉग था, वीडियो पसंद आई हो तो लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो। राम राम जी।